साथियों, नमस्ते, जय हिंद। देसी चैनल, देसी बुड्ढा, देसी और सच्ची बात। तो मेरे लाडलो, मैं आज आपने एक बात और नई बताऊँ, जो म्हारा समाज में या भी बुरी तरह फैल रही। म्हारा समाज में आधे के करीब लोग अंधविश्वासी हो गए, ढोंगी हो गए, पाखंडी हो गए। अब ये परमात्मा की माया हो है, किसी के बालक ना हो, वही देने वाला है। और इन ढोंगी पाखंडियों के पास में कुछ नहीं है। ये जो दुकान बनाए बैठे हैं, अरे भाई, सरकार भी इन पर कार्रवाई ना कर रही। वो सरकार की मर्जी, मैं तो सरकार से यही कह रहा हूँ, अक भाई ढोंगी पाखंडियां ना सारे अंदर कर दो। इनमें को भाई पाकिस्तान का जासूस मिलेगा, को भाई बेजुबाना की हत्या करवांदा मिलेगा, कोई किसी का बालक की बलि दिवा दे है, पता नहीं कितने नुकसान कर दे हैं। और म्हारा समाज इनसे भी तंग आ गया है, क्योंकि बहुत नुकसान हो गया बहुत जगह। मैं आज आपने एक बात बताऊँ, न्यू है, एक के बालक तो नहीं हुए थे, और तकाजा भी तौले मान ले हैं। अक भाई आंदे ए साथ बालक हो जा, कोई ना, 2-4 साल लाग जाया करे, कोई डॉक्टरी कमी हो सके है, अपने डॉक्टरी चेकअप करवाओ, पति पत्नी दोनों करवा लो, इन ढोंगी आगे मत जाया करो। भाई औरत तो जो होए रही है बावली, कुछ मर्द भी इनकी साथ आंख बंद करके चाल पड़े। ऐसे ही एक जोड़ा एक ढोंगी के पास चला गया। उसने बताया कि थारा बालक नहीं, थारा छोरा हो जाएगा। तुम एक काम करो कि किसी का बाड़ा में आग ला दो। वो अग्निदेव प्रसन्न होकर और थारा घर पुत्र देगा। आगे वो, इब उनका तो धुन बंध री, ज्यूकर नशेड़ी की बंध्या करे या और किसी चीज की कोई धुन हो, वा बंध्या करे, उनके भी भाई छोरे की धुन बंध री। यूं देखे नहीं अक भाई इसका बाद में अंजाम क्या होगा। और मेरे लाडलो, इसका अंजाम कितना बुरा होया, वो भी मैं आपने पूरी बात बताऊंगा। के तो उस ढोंगी पाखंडी का होया और के उनका होया जिनने यो कर्म करया था। उनने आगे के करया, एक बेचारा गरीब सा आदमी था, उसने गांव तै बाहर बिटोड़े के तवाड़े कह दिया करा। उड़े भाई वो अपना छप्पर बांध रख्या था, जो अपने ये पूले हो हैं, सर हो हैं, सरकंडे हो हैं इनका, वो बांध कर उसमें अपनी एक गां थी और एक उसका बाछड़ा था, वो बंध्या करते। उनने तो स्कीम मिला के और मौका ला के उसमें आग ला दी। कि वो बेचारे भाई बेजुबान पशु थे, आदमी हो तो रुक्का ए मार दे, भाजियो रे, हमने बचाइयो रे, हम जल गए रे। वो बेचारे बेजुबान थे, काटे गए चक्कर उन खुट्टियां के ऊपर, खुट्टे नहीं पाटे। वो दोनों के दोनों बाछड़ा अर वा गऊ माँ बेटा वो जल के मर गए बेचारे। भाई पता लग गया, कुछ आदमियां ने सर सर कर दी, अक भाई आग लागी और कोनी, किसी ने लाई है, क्योंकि आम बात चल रही है आजकल ये। कई जगह बताऊँ भाई, और आपने भी सुना होगा, किसी का बेचारा एकला छोरा ने ठा ले गए, उसकी बलि दे दी हत्या करके ने। अरे तुमने बेवकूफ और मूर्ख हो, या बात सोचनी चाहिए। थारा तो परमात्मा देगा या नहीं देगा, इसका बेचारा का होया होया ने क्यों खत्म करने लाग रहे हो? ऊपर वाला सारे कर्म देखने लाग रहा है, फिर थारे ताईं के नतीजे दे। तो भाई रोला पड़ गया, उसका नाम भी ले दिया। बहुत से आदमी ने भाई ये दोनों घणे दिन तै हांडण लाग रहे हैं ढोंग में ही। गांव इकट्ठा हो गया, वो मेरे धोरै आ गया। वो बोल्या, "काका, तड़के गाम इकट्ठा होगा और मेरे खामखा इल्जाम लाण लाग रहे।" मैं कहा, "कदे तू ये काम कर रहा हो?" बोल्या, ना, कोनी कर रह्या। मैं कह, ले भाई, आ जांगा, उड़ै पंचायत में बेरा पट जागा। आदमी गाम के बतावैंगे, गाम का आदमी नै गाम का भेद होया करै। गाम कट्ठा हो गया भाई, पंचायत की कार्रवाई चाल पड़ी। भाई, बहुत आदमियां नै कही अक भाई, ये बहुत दिन के हांडैं, कदे किसे पाखंडी ढोंगी धोरै जा हैं, कदे किसे धोरै जा हैं, यो काम इनका है। आखिर में भाई, म्हारे पंचायतां में के होया करै है भाई, रिपोर्ट दे ले तो उसनै भी सबूत चाहिए, पुलिस आले कुछ नहीं कर सकते। नेम धर्म पर बात आया करै। उसनै बोल्या, भाई, तू नेम दे दे मंदर में बड़ कै नै। बोल्या, मैं दे दूंगा। आजकल ये म्हारे नेमां धर्म भी इसे चाल रहे, पहले आदमी मान्या करते, झूठे नेम नहीं दिया करते वो कदे भी। तो इनका कितना ही नुकसान हो जाओ, चाहे इसका खुद का आदमी की फांसी की सजा हो जाओ, खुद का बेटे की फांसी की सजा हो जाओ, उन्नै कदे झूठे नेम नहीं दिए। और आजकल तो भाई पूरा दिन पता नहीं कितनी बार माँ की कसम खा ले हैं, कितनी बार क्याहें की कसम खा ले हैं, निरे झूठ होगी। भाई उन्नै मंदिर में जाके नेम दे दिया। म्हारी आस्था है, हालांकि मैं तो इन मंदिरां नै मान्या नहीं करता, म्हारी आस्था है। लोगां नै उसकी तसल्ली मान ली। अक भाई ठीक सै, गाम नै या बात कही, भाई नेम कर दो, तो भाई इसनै नेम कर दिया, छोड़ो भी इसनै, छोड़ दिया। फिर उस परमात्मा नै अपनी कार्रवाई शुरू करी, जो ऊपर आला सब नै देखण लाग रहा है। इंसान न्यू मानै तन्नै कोई नहीं देखता, लेकिन उसकी नजर सारै रहवै है। कितना ही छिप के पाप कर लो, लेकिन उसकी नजर सारै रहै। उसनै फिर उनको दंड देण खातर अपनी कार्रवाई शुरू कर दी। उनका छोरा हो गया भाई, वो ढोंगी पाखंडी नै जाके ना वो भाई लुकमा ही जाके, तो गाम नै बेरा पट गया था, अक भाई कदे कोई देख ले। उसनै दक्षिणा दिया है भाई, वो इतने खुश हो गए, अक वो तो इनका इन ढोंग पाखंडां में नाश हो लिया था। उसकी बहू धोरै एक दो टूम रह रही थी, वो टूम दिया है इसनै। वो ले बोले, म्हारे धोरै नगद पीसे नहीं है, हम ये द्यां तन्नै, म्हारी मन की चाही पूरी कर दी। ठीक हो गया भाई। टेम बीतता गया, छोरा बड्डा होता गया, परमात्मा चलाता रहा। जब वो छोरा हो लिया 18-19 साल का, वो पढ़ता पढ़ता कॉलेज में चला गया। आजकल ये गैस चल रही है भाई, ये सिलेंडर। तो खेत में जा रहा था और वा उसकी माँ रोटी पोवै थी और वो सिलेंडर में एकदम बेरा ना क्यूकर के होया, आग लाग गई। उसनै मारी किलकी, वो छोरा गया बुझाण खातर, वो एकदम पाट गया भाई, दोनों के दोनों खत्म। वो आया खेत में तो उसनै देख्या, नाश हो गया भाई। लोग भी कहें, मैं बीच कै या बात भी चल गई, अक भाई परमात्मा नै सजा दी है। जो बेचारे बेजुबान, बेकसूर गां बाछड़ा इसनै मारे थे फूक कै, या परमात्मा नै सजा दी। कोई किम्मे कह, कोई किम्मे कह, गामां में कितने मेल की बात होया करै है भाई। दाग पै चाले जाया करै, दुश्मनी भी चाले जाया करै है। एक घर तै दो आरती उठी, दाग दिवाया ही। तो मेरे लाडलियो, मैं तमनै एक बात बताऊं, मेरी लाडो बेटियो, खासकर तमनै, जिसकी किस्मत में है ना, उसनै परमात्मा देगा, और जिसकी किस्मत में नहीं है ना, उसनै नहीं मिलेगा। अगर इस किस्म का कोई केस हुआ है ना, तो वो उन राक्षसों को सजा देण खातर परमात्मा नै करया है, ताकि ये औरां नै न्यू बता दे, भाई, मन्नै यो काम करया था और मेरी साथ यो होया, सुख दिखाकर दुख दे दिया। छोरे के साथ साथ मेरा घरआली भी चली गई। मन्नै छोरा मांग्या था, लेकिन छोरा की माँ भी साथ गई, मेरी अर्धांगिनी भी साथ गई, जो भाई मेरी बुढ़ापा ताईं सेवा करे। रोया, हे परमात्मा, मन्नै जुल्म करया था, तन्नै सजा दे दी, तेरे आगे किसका चारा चालै है? तो मेरे लाडलियो, मैं भाई इन मर्द माणसां नै समझाऊं हूँ, जिसका घर में इस किस्म के ये जो ढोंगी पाखंडियां के पास जा हैं, जिनकी औरत, उन्नै बंद कर दो, इनके पास देण नै कुछ नहीं है। ये तो परमात्मा की देन थी छोरा, जो उसने यो नतीजा दिखाने के लिए, अगर नहीं होए तो वो न्यू के न्यू बैठे रहे, उन्नै तो खोणा था ही नहीं। यो परमात्मा ने छोरा उनकै न्यू दिया, साथ में उसकी माँ ने भी ले गया, और उसनै न्यू पता लग गया कि इब एकला जिंदगी काटिए, आपै पोइए और आपै खाइए और रोए जाइए। यो परमात्मा ने न्यू नतीजा दिया है। और मेरी लाडो बेटियो, ना बड़ो इन ढोंगियां के पाखंडियां चक्करां में, ये मैं तमने कद का समझाण लाग रहा हूँ। अगर ये इसे करनी हो ना, तो ये थारे धोरै कोनी धन ले, ना तमने और कुछ करे, ना ये आजकल तो ये सोशल मीडिया पर ये बालक वीडियो दिखाया करे हैं, इतना प्रचार कर दिया दे दे पीसे कि इन धोरै पीसे बतेरे देखा हैं। म्हारी ये बावली बाण बेटी, पीसा इतना हो गया, प्रचार करे है, छोरा कर दे है, यो रोग खत्म कर दे है, सारे दुख काट दे है, टोटा हो तो घर में पीसा ही पीसा कर दे, ये सारे के सारे ढोंग है। अगर ये इसे करण आले हो ना, तो ये क्यां नै घर छोड़ के भाजे हैं? ये जो इस किस्म के ढोंगी पाखंडी है ना, ये घर के काम ते भाजे हैं, अपना परिवार नहीं चला सके, अपने माँ बापां की सेवा नहीं कर सके, उन बेचार्यां ने बुढ़ापा में दुखी होण खातर छोड़ कर न, और ये ढोंगी पाखंडी बने हैं। अरे इस ढोंगी पाखंडी का नतीजा सुन लो भाई। गाम के बालक आजकल गामां में नशा बहुत हो रहा है, और ये बाबे भी सारे नशे कर रहे हैं, ये बालक भी म्हारे सारे नशे करण लाग गए। कुछ बालक उसके धोरै जाया करते, नशा पता करण, उड़ै शायद घड़ी अपना टाइम पास कर आंदे, उड़ै बैठ आंदे। नशे का भी भाई म्हारे देश में प्रचलन घणा ही हो रहा है। और भाई मन्नै तो इस सैनी साहब तै मिलकर ने भी कह ली, सैनी साहब, ये म्हारा जो भविष्य हम जिसकी खातर लाग रहे हैं कमाण, यो म्हारा भविष्य खत्म होण लाग रहा है। म्हारे बालक इसी लत में पड़ण लाग रहे हैं। तक वो बेचारे को शादी होने के कुछ दिन बाद में मर जा, को पहले मर जा है, और म्हारी नस्ल खत्म होण लाग रही है। फसल की तो हम ओट ल्यां हां, हम जमींदार हां, हम टोटा सहन करण जाणे आले आदमी हां, हम मजदूर हां, हम कर्मचारी हां, कुछ भी हां, हम टोटा सहन कर सकां हां। इस बात पर अक भाई परमात्मा ने करया तो परमात्मा फेर देगा और देगा, लेकिन जब ये हमारी नस्ल नहीं रहेगी तो हम के करांगे? आपने इस पर काबू करना चाहिए, सरकार ने कोई एक चीज़ मुश्किल नहीं है। तो उन बालकां ने भाई के करया, दारू पी ली आच्छी, और वो बाबा का चढ़ावा आ रहा था, और वो बाबा धोरै पीसे लिए ना बोतल के, और कमरे के पहले सुल्फा पिया, फिर दारू पी। वो बाबा पीसे काढ के ल्याया ना, उननै एक जणे ने देख लिया कि बाबा किसी तै काढ के ल्याया है। और बोतल ले आए, बाबा के आच्छे डबल पैग कर दिए, बाबा बेहोश कर दिया। बाबा का के था, उननै कुंगरा ने मार के लात घूंसे गूठा गाठा दे के न दाब के न गला मार दिया। वो उसकी तलाशी ले ली। ये काम भी आजकल बहुत हो रहे हैं। ये कितने ढोंगी मरे पावैं हैं। मंदिर का पुजारी मर गया, डेरे का बाबा मार दिया, फलाना मार दिया। ये सारे के सारे इस धन का चक्कर में है। अक भाई आड़ै चढ़ावा हो, ये पीसा ले रहा है। उसने वो बालक मार दिया। फिर उनने सोची, अक भाई, करके बेरा पटेगा, हमारा बैठा करते, इसे का ऐसा काम कर दो ना, इसकी लाश ना पावै। बोला, के करोगे? बोला, चलो बिटोड़े में दे द्यांगे और आग ला देंगे। किसने बेरा पटेगा, बाबा मर गया, अक बाबा भाज गया। बोले, या बात भी ठीक सै। वो ठाण लागे, एक ने बोले, रे भाई, यो दाऊ तो ना मर रहा भाई, यो तो जीवै है। बोले, रे जीण दे ससुरे नै, मजल जाएगा। वो बाबा भी मेरे लाडलो, वो परमात्मा करण आला है, जिसने वो जिंदे वो गार बाछड़ा जलवाए थे, वो जिंदे जी पूरा नहीं मर रहा था, उसमें सांस रह रहा था। उन बालकां ने बिटोड़े में दे के और उसमें आग ला दी। उसकी भी जल के ना सांस लिकड़िया, शरीर पूरा होया है, उसका भी परमपिता परमात्मा ने नतीजा दिया है। तो ये भाई जो ढोंगी पाखंडी है ना, ये भी मेरी इस वीडियो ने देखदे हो, तम भी अपना सुधार कर ल्यो। ये इस किस्म के किसे के घरां ना उजड़वाओ, बेजान पशुआं ना ना मरवाओ, किसे का छोरे की बलि ना दिवाओ, नहीं तो ऊपर आला देखण लाग रहा है। थारा भी यो हाल होणा जो उस बाबा का होया। अर मेरे लाडले, इन्हें शेयर करते रहा करो, इन बाब्यां ने बेरा पट गया भाई। ये जो इस किस्म वाले ढोंगी, ये पाखंडी में जो बड़ रहे हैं अंधविश्वास में, इनकी भी कुछ आँख खुल जा, म्हारे भाई जान की माल की हानि ना हो। तो मेरे लाडल्यो, कदे भी यो ना मानियो तमने कोई नहीं देखदा। उस ऊपर आले की, परम पिता परमात्मा की हर एक जगह नजर रहे, चाहे तम कितने गुफा में बड़ के ने कुकर्म कर लियो, कोई जुल्म कर लियो, लेकिन उसकी निगाह सारे रहो है और वो तमने नतीजा देगा। उसमें टेम लाग सके है, लेकिन बरी नहीं होगे, वो जरूर सजा देगा तुम्हें। ठीक है, उनके गवाह नहीं मिले थे, वो आड़े का कानून तो बच गया था पुलिस तो, लेकिन उस परमात्मा ने उसको देखो फिर कितना गंभीर नतीजा दिया है। तो मेरे लाडल्यो, इन ढोंगी पाखंडियां ने छोड़ दो, इन माता मसाणियां ने छोड़ दो, इन मंदिरां के उन्हें छोड़ दो, अपने कर्म पे विश्वास करो, क्योंकि आदमी के कर्म भोग ही आगे आया करे। बढ़िया कर्म करया करो, किसी गरीब की आत्मा ना दुखाओ, अपने माँ बापां की सेवा करो भाई, कमजोर आदमी की मदद करो भाई, पशुआं ना भाई, गर्मी है, पाणी प्याण का जुगाड़ करया करो भाई, उन्हें चारा डाल दिया करो, कुत्त्यां ने रोटी गेर दिया करो। ये बड्डे धर्म हैं। और हांड ल्यो पहाड़ां पर, इब कैलाश मानसरोवर ही, फलाणा ही, धकड़ है, उनमें कित्ते कुछ नहीं है। जब वो आदमी, ये रुपया आले, वो पलकियां में दूसरे आदमी के कांधा बैठ के न उनके दर्शन करण जा हैं, तो उनका पाप नहीं चढ़ता? वो बेचारे गरीब आदमी मजदूर, वो वहां पर पैदल नहीं चाल सकते, वो उसने लेकर जा हैं। इनके ऊपर है जो ये जा है ना, इन पर पाप चढ़ा है। वो कोई भोला, और भाई कोई यो कैलाश यात्रा, ये के के नाम धरे, मन्ने नहीं बेरा। वो उनके ऊपर पाप चढ़ा है, उन्हें उल्टा बड़का दंड देगा वो। कदे न्यू मानते हो तम, अक भाई, म्हारे सारे पाप धुल जाएंगे। पाप करो मत, अनजाने में हो जाए। इंसान की सेवा करो, पशु पक्षी की सेवा करो, उसते धुएंगे। नहा धुआ महाकुंभ में नहाए तो धुएं, ना इन झूठे ढोंगां में जाए तो धुएं। कर्मां ते, अच्छे कर्म करो, कोई गलती ते पाप हो रहा है, वो धुएगा। अगर इस गंगा जमुना स्नान ते पाप धुंदे हो, तो वा तो गंगा तो कती ए मैली होली, फिर वा पाप धोण की कित रहगी? ये तो इतने पापी जाण लाग रहे हैं। तो मेरे लाडल्यो, शेयर कर दियो वीडियो ने, काढ दियो इस अपना समाज ने इस पाखंड ते, बचा ल्यो उन ढोंगी बाब्यां ते, नहीं तो समाज गड्ढे में जाण लाग रहा है और इसके बुरे नतीजे आण लाग रहे हैं। मिलांगे अगली वीडियो में। अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।